पहुंच गए कुशवाहा सेवा समिति के पुरस्कार वितरण और होली मिलन समारोह में। जब हम पहुंचलिए तब तक प्रतिभा सम्मान समारोह समाप्त हो चुकल और होली मिलन के तैयारी हो रहा। हॉल के अंदर गलिए, सब अतिथि लोग मंच पर विराजमान हलथिन। सबके बड़ी आभार कि इतना दूर से अलथिन। और जनता जनार्दन भी देखो, पूरा महिला पुरुष भरल हल्की, पूरा हॉलवा से एकदम खचाखच भरल है। तिल भर भी जगह कहीं नहीं हले। सब पूरे जिला भर से दूर दराज से सब आल हलखिन, महिला पुरुष बाल बुतरू सब आल हलथिन। बैठते के साथ मालपुआ दहियौड़ी और फुलौड़ी के आनंद ले लिए। हमरे बगल में देखो बागी बगड़िया के सोनू मुखिया जी भी बैठल हथिन। शुरू हो गलो गुलाल लगवा लगवी, सब लगेलखुन एक दूसरे के। हम भी लगेलिए, पहुंच गेलखु हमर साली धर के मुँह रंग दिलखु। तो हमू कहाँ छोड़े वाला हलिये, धैलिए हमू रंगिए दिलिए साड़ू जी के सामने। कली होते जे देखल जीते का होली मिलन समारोह है, बुरा न मानो होली है, रंग उनके भेजा दिलिए। एकरा अलावा यहाँ जितना महिला पुरुष हल्की उपस्थित सब जे कार्यक्रम में शामिल होलथिन, सब एक दूसरे के रंग गुलाल लगा के एकदम मैंने ऐसे से रंग दिलथी जिनको पहचान में नहीं आ रही के मैंने घारा के बाद उनका घारा वाला पहचान नहीं रही इतना रंगे। होली गीत पर सबके उत्साह देखो कतना झूमल खी। बुतरू बूढ़ा सब मिलके एकदम एक रंग में रंग गल खियल, खूब झूमल खी। देखो जी ध्यान से। होली मिलन समारोह में जे एलखिन सब झूमल खी, अपने अखिया से देख लो।